जय जोहार, मोर सीजी मिनी ब्लॉग में आपके स्वागत हे। अभी ये दे मैं बनात हूँ मुठिया, वंशु के पसंद के। वंशु ला आज टिफिन में लेके जाना है मुठिया, त हमन ह इसने बनाथन फरा जैसे। काबर ऐसी वाला खाथे वंशु ह। हाँ, वंश। मोटा वाला नहीं खाए, कच्चा ही करके। त मैं ऐसे ही बनात हूँ मुठिया संगवारी। अभी ये दे आटा ला सान के, अब एकर ये दे बनात हूँ मुठिया। ओकर बाद मैं एला फ्राई करके भी बताहूँ और खा के भी बताही मोर वंशु ह कि कैसे लगथे तेला। और एकर साथ में एक चटनी बना के रख डले हूँ, लहसुन और धनिया मिर्ची के, जेला वंशु और ओकर पापा ला बहुत पसंद है, है ना वंशु? और वंशु आज जल्दी उठ गए संगवारी हो, अतना ठंडी में 6 बजे उठ गए है और व्यायाम करबो करके बोलत हे। अब के वंशु रोज व्यायाम करथे, है ना वंशु? हाँ। और वंशु देखो कैसे तैयारी में खड़े हे, ग्लव्स, मोजा ये वंश। लगा के। हाँ वंश, ठंडा लगत नहीं हो? लगला। बता दे तो वंशु, शीतकालीन छुट्टी कब होई बेटा? शीतकालीन छुट्टी। हाँ। पेपर के बाद। पेपर के बाद। 22 तारीख के शीतकालीन छुट्टी है वंशु मन के, और 18 दिसंबर आने वाला है, तेकर छुट्टी ना वंशु कल। ए वंशु, अब हमन जाबो, कहाँ मड़ई जाबो वंशु? मड़ई जाने वाला है वंशु, एक सरप्राइज है वंशु बर। काबर वंशु अभी ये वाले पेपर में अच्छा नंबर ला है, त वंशु मैं बोले रहे हूँ कि घुमाए बर लेहूँ लेके, त वंशु ला मड़ई लेहूँ, कहाँ के तेला बाद में बताबो, है ना वंशु? जब जाबो तब। मड़ई जाबे वंश? हाँ। अब मड़ई में का का करबे वंशु, बता दे तो। का लेबे बता मड़ई में? कैसे कैसे करत हस बेटा ते? का है? खिलौना लेबे? हाँ। कौन से? Remote control. Remote वाले? Remote control ball. Ball? हाँ। रिमोट कंट्रोल अपने आप चलते हैं। अउ झूला झूलबे? झूला झूलबे? झूलना भी लूंगा। अउ संगवारी हो, अउ वंशु ह बोलत हे मेरा रिमोट कंट्रोल लूंगी कहिके, लेकिन वो जाए के बाद में पलट जथे। वो बड़े बड़े देखथे ताने, बड़े खिलौना लेकर के रोथे, तेरे वजह से नहीं लेगो मैं ना। और कल वो परसों मन पार्टी में गे रहे, तो घर से बोले रहिस कि मैं आइसक्रीम नहीं खाऊं पार्टी में, और जाते ही आइसक्रीम दो दो कटोरी खाए रहिस हे। दो नहीं, आइसक्रीम। दो नहीं। हाँ, के कटोरी खाए? एक। एक कटोरी? हाँ। ओकर बाद? अउ खिलाए थे। अच्छा। चार चेक लेके। हाँ। और ऐसे ही थे, लइका मन घर ले बोल के जाथे कि एला नहीं लेव, नहीं खान कहिके, और जाए के बाद में एकर बदल जथे, और वहाँ रिसाही तब तो लेच ला पड़ही, ऐसे हो जथे। और वंशु घुरन जथे भाई, एकर वजह से मैं। हाँ, घुरन जथस? हाँ। कैसे घुरनथस बता तो। आप मन के लइका कैसे रिसाथस बता तो। हैं? बता कैसे रिसाथस? हैं? नहीं। संगवारी हो, आप मन के लइका मन इसने जिद करथे कि नहीं, ते कमेंट करके बताओ। मोर लइका एकदम जिद्दी हवे, मेला मड़ई में करथे ज्यादा जिद। जाबे फिर एला ले, ओला ले, नहीं लेबे त रिसा जथे। हाँ वंश, कैसे रिसाथस बता ना। नहीं। नहीं जाऊंगा। तोर खिलौना दिखा दे तो। तोर खिलौना दिखा दो। दिखा दे तो वंशु, ये वाला। वाले धनुष बाण ला दिखा दे। उतना सारा खिलौना रखे संगवारी हो, ऊपर में टांग के रखे हो मैं, ये देखो। हाँ, निकाल न त, धनुष बाण ला निकाल के दिखा। एक, दो, हाँ। तीन, चार। बताबे तब तो यार। धनुष बाण। हाँ। स्टम्प। हाँ। तीर मारने का। अलग से निकाल के दिखा। काय? क्ले है, क्ले। क्ले हरे का? क्ले। इधर। दिखा। क्ले। हाँ। अब का है? ये गन है। ये। जंप करने का। रस्सी। ये स्टम्प का। स्टम्प के, हाँ। ये मेरा बना। ये है। छोटे से है। ले चला के दिखा। दिखा तो चला के। कहाँ से ला रही बेटा? हाँ, ये तरफ दिखा। हाँ, अरे पीछे मत दिख, सामने दिखा ना। हाँ। नाचथे का वैसे? हाँ। हाँ यार, अच्छा नाचथे यार। अउ का हे? दिखा। बांटी खेले ला आथे वंश तोला? खोल, खोल। हाँ। ऐसे हाथ में निकाल के दिखाना था। हाँ, वैसे निकाल। दिखा। ये देखो। ये देखो। कौन कौन ला बचपन में अपन बांटी खेले हो, बताहू कमेंट करके। वंश बांटी खेलथे। पीछे वंश। एमे का हे यार? लूडो। वाह, लूडो। भैया को बन गया। हमन तीरी पासा खेलन बेटा पहली, लूडो नहीं रहा। इसको रिंग डालने का, रिंग डालने का। कैसे डालथे दिखा? अब आधा खिलौना कहाँ है वंशु तोर? देखो, इसको दिखा दो। ये इसके अंदर डाल के। हाँ, चल बना के दिखा तो जल्दी। ऐसे। हाँ। हाँ, चल लगा के बता। रिंग निकल गे हे का? कुछ छोटे वाला होही ना बेटा। हाँ, ओला कैसे, ओला रहन दे, ओला अब कैसे लगाथे ये ओला बता। और रिंग ला फेंक के बताना। रिंग, रिंग, पर रिंग ला निकालना बेटा। हाँ, है। चल, ले कैसे लगाथे बता। हाँ, कैसे डालथे बता। एक भी नहीं जात रे भाई तुम्हारे से। ये वंश, वंश चलेगी। ऐसे खेलथे वंश ला। ये। हाँ। हाथ से पकड़ ले वंशु। हाँ। एक। ए, ए। दूसरा इधर है। मेरी बारी। अरे भाई। हट, हट। हाँ, चल। ए भाई, पास से ये। कर। कहाँ चीज के पास? है ना वंश, अउ का खेले ना वंश, दिखा तो। ट्रक का तो पूरा खराब हो गया है। हाँ, बजा के दिखा तो। दिखा। हाँ, अच्छा बजत हे यार। कहाँ से लाइस वंशु एला? कहाँ ला रे बता? कौन ला रे, चला बता दे तो। पापा। कहाँ से? विशाखापट्टनम गे रहिस एकर पापा घूमे ला। तो लाए रहिस एकर बर एक खिलौना। अउ खिलौना मन ला भी दिखा। अउ वंशु कर बहुत सारा खिलौना है, जे कहीं भी जाके, हाँ, ये रहा। जिद करके ले आके दिखा दे वंशु, बाकी खिलौना वाला तो। बाकी खिलौना दिख। अउ खिलौना फंसे वाला चकरी हरे हा। हाँ। दिखा दे वंशु। अउ खिलौना मन ला दिखा। और दिखा। टूट गया इसका चक्कर। ए, वो टूट रे दादा। अभी ऐसे ही चलता है। अउ दिखा वो वाले बड़े वाला ट्रक। ये डंपर। डंपर ही है। वो टूट रे। एमे का लेगथस एमे? अउ का है देख। हैं? अम्मा। निकाल ना। अरे, ये रहा भैया का। रिमोट वाले कार। दिखा दे, हमने जला के दिखा दे। वो चार्जिंग नहीं है। ट्रैक्टर। ट्रैक्टर। हाँ। ये देखो, चला के दिखा। कितना तेज। ये बबल फुलाने का। बबल फुलाने का। और देखो इसका। रिमोट वाला कार। रिमोट कंट्रोल का। बार। कभी भी चार्जिंग सेल वाला है का रोनी होता? सेल वाला है, सेल लाबे, वो बैटरी बस मोर लिए। बस। ठीक है, फिर हो जाइए हमारे। बस एक ही बैटरी का चल नहीं पात मोर वाले से। सब लोग जगह रखा रहता है। ये देखो, एक ही बस बैटरी है। हाँ। खा डरथे मन हा, खिलौना मन के सब सेल वेल ला। ये देखो। सेल वगैरह सब खा गए। डोरेमोन। हाँ, डोरेमोन ला दिखा तो। अरे, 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 अरे। डोरेमोन। अब फिर से लाबे। चल, चला। ये डोरेमोन। डोरा। और इसने एक ठो बस। हाँ। अउ तो चिव चिव कहाँ है? देखो। पंखा। हाँ, पंखा। हाँ। चिड़िया कहाँ है, वंशु? और चिड़िया कहाँ है, वंश? चिड़िया? हाँ, तो छोटे वाला चूजा रहिस ना। हाँ। कहाँ चले गए? देख तो, देख, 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 देख। दिखा बे। दिखा, का चीज है, वंश? स्पिनर। चला के दिखा। हाँ, हाथ में भी चलाथे ना ओला? हाँ। एक चैन ल कार चलात हस ते। चैन। गाड़ी के चैन। चैन नो है, गाड़ी के नो है। गाड़ी के हो है। और ये देखो, उंगली पर चला के देखो, ढंग से चलता नहीं है। देख, गड़बड़। हो गया। एक हाथ पर। अच्छा, का बनात हस आज? आज मैं हा ये बड़े भांटा, कोलिंदा भांटा कहिथे, ओकर कढ़ी बनात हूँ मस्त। कोलिंदा भांटा। एकदम अच्छा लगथे, है ना? मही बनात हस। कढ़ी तो मही बनात। है ना? दिखा। ये बनही गोलंदा भांटा के कढ़ी। अउ ये फरा। फरा दिखा। मुठिया। मुठिया। ऐसे उबाल के बनाथन संगवारी हो खाना। अभी फ्राई करके देखो, एकदम मस्त लगथे। है ना, तो इसने वाले पसंद है। अउ मोटा मोटा वाले खाए नहीं मन, कच्चे है, ठीक है। तो मैं ऐसे ही बनाती हूँ। और भांटा डाला था। कल लाए हो भांटा, एकदम मस्त नरम है, ठीक है। और मैंने भी रखा है, कल मैं तो भांटा के मस्त कढ़ी बनावत हूँ। दिखत भांटा एकदम अच्छा, लेकिन भिजाए के बाद में एक ठन हो जाही। ये देखो, इकर खिलौना। देखो, हमर खिलौना। हाँ। बहुत सारा है। ये दे। और भी है। चला के दिखलाते। हाँ। ये। ठंडा में कर दी बेटा वहाँ। अकड़ गए अभी, वंश भी अकड़ गए। ये रौनी के धनुष बाण। दिखा तोर धनुष बाण ले रौनी। ये देखो। हंसा के बता। एक और भी है। इनको जोड़ के दिखलाता हूँ। ये। अरे मन कहीं पे जाथे, तो मन हा इसने खिलौना लेवावे ला कितना सारा रखे हवे। अउ मड़ई जाबो अभी हमन। ये देखो, ये रहा डॉक्टर का। हाँ। वैसे डॉक्टर बनूंगी, डॉक्टर के लेवा रहिस हे, अउ 2 दिन में तोड़ डरिस हे सब देख। अभी खसार भी नहीं है। डॉक्टर। Doctor strange. अउ ओकर बीच के ला काला करना। भारा। पर नेती कहाँ है बेटा? ओकर नेती भी नहीं है। उसका रस्सी। मेरे को नहीं पता। इस पर है। ये ऑरेंज कलर। ये देखो, डॉक्टर का। हाँ। ऐसे खड़ा होता है। ऐसे खड़ा। अउ वो देखो, वो दे हेलीकॉप्टर के ओकर हेलीकॉप्टर के पंखा निकल गए। करके ओकर मुंडी कहाँ करस बेटा? वो कहाँ गए? पंखा बस बचे हे। वो देख, ओकर मुड़ी देख, सब अलग, चक्का वक्का सब अलग हो गए। ये देखो मेरे चेस। एकर हेलीकॉप्टर ला देखो। पर चक्का भी निकल गए। खेलथे कम, तोड़थे ज्यादा ये मन ह। एक ठो खिलौना सही नहीं रखे, इतना सारा में सब तोड़ तोड़ के। बैटरी बची है, बैटरी उसे। चलो बेटा, बहुत ठंडी लगत हे पार। चलो। ओ देवांशु।